ना तू आमका लास्ट आहे कसं नाही घेऊन दिली ना माका जोर भूक लागते तू केकला का नाही गो माका जोर भूक लागते विसरलींतवे तुमगेला अम्मन कसं की स्पेशल करता म्हण सांगिल नवे ताकाची काही कसं नाही पीनशी खायनशी घरा आपणळेल तुमका गायना जेवणा रेडी दल गो अय्यो आता कसं करचा बा ये गायना जेवण रेडी दल्वे म्हणे 12 घंटे 12 घंटे 12 अनिके कोई काणू नाल पुसुनो ऐदन गसीनी हावे सिंधुन कंतून मसल वाटून रंदप करनी अनिके कोई काणू नाल पुसुनो ऐदन गसीनी हावे सिंधुन कंतून मसल वाटून रंदप करनी सकाळ उठून मोबाईल घेतले वेळू गेलेले कळलेले नामू अय्यो बारा अम्मा ते पद सांगू नको मग भई करतो गो बंद कर गो नागवल्ली अम्मा नागवल्ली हंगनल चट्टी वल्ली अय्यो येद्धोड बायल मनीषी दोन चढवा लावसू एक संकट रंदप करचे याना तुका पण आमगेल गुंडाल बायला घडी बितेरी कसं लायक रंदप करते गोतस्वे कसं मळमाई गुंडाल बायला लायक रंदप करतवे होई गो गायना कितले लायक रंदप करते गोतस्वे एक रसम करता वाटी लेवन जेवका तशी असता सांबार करता घर पुरती घम घम परंबोळू कसं रुची गोतस्वे जेवण कोण हात धुलरी त्या कोणबे परंबळ हात दुखून वचना तितले रुची असतं गोतस्वे तुमका मक्का पळायला रे तितले म्हणून गोतस माई नुता त्या गोळिंबाक होगळूच नाक तुम्ही केलं उत्तर नमगार नव्हे वचा अत्त तंगल घरा वचा ती कशी रंदप कोण वाढत म्हणून पळतो अम्मा जोर भूक लागतस ताईन जरा ताई वचा वई गोमा वचा अम्मन सांगच्या ऐकताना आम्हा काश दत्तस वचा थैंक वचा आमगेल गुंडाल घर काही दूर ना नवे वचा गायना काही बुद्धी सिक्किलवरी दत्ता आम काही लायक जेवण मिळता वचा वचा त्या कसं लायक रंदप करत म्हण हावे पळो का आम्ही इतलजन तंगेल घरावतन तंग कष्ट गायनवे गुंडाक दवो गुळिंबाक दवो एक फोन करी आम्ही येतसत म्हणून गुंडाक फोन कोण सांगला रे हावे तू येचन काणा का माईन संगील फटीने घमा पुरंबळू होई माकंतु जोर भूक लागला माधवी वाडिको जोर भूक लागतस कशेस मिगेल रंदप माईन संगील फटीने गो माधवी बारी लायकस को तुगल रंदप बारी रुची गो हने सीताते ಮೆಂತೆ ಹಿಟ್ಟು ಮಣ್ಣು ಗಾಂದಿಲ್ ಪಡೆ ಭಾರಿ ರುಚಿಸಿಲೆ ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಇಷ್ಟದಲ್ಲೆ ಮಕ್ಕ ಕಷಾಯ ಭಾರಿ ಇಷ್ಟದಲ್ಲೆ ಸಖತ್ ರುಚಿ ಅಸ ಆಹಾ ತೆರಸ ಮನಿ ಸೀತ್ ಗೆ ಒಂದ್ ಜೌಕ ಸ್ವರ್ಗ ತಿನ್ನೀಗೆನ್ ಬಾಕಿ ಮುಂದಿಸ್ತಾ तुगेल रणपाचे गुट्टू का संगो माधवी मिगेल रणपा कमाल आमची मसाला वे आव रणपा कुडा येता थई मक दाखय गो मक्कंत जवील पट्टाक जोर नीद येतस हाव एक गडद नीद काढता गायना तू अमगेल माधवीले रणपाच ಬಗ್ಗೆ एक पद ಕೊರಕತ್ತಿ ಚೀತಾ यो ಹೊನ್ನೆ रणपा कुडा वचा ಹೊನ್ನೆ मिगेल रणपा गुट्टू कसा म्हण हंग पळे आमचीच मसाला चले कषाಯ पिट्टी कोळंबे पिट्टी म्हळरी सांबार पिट्टी रसम पिट्टी ಮೆಂತೆ ಹಿಟ್ಟು एकापशी एक सूपर असता आता तुमची टेस्ट पळेल नवे होई आमची मसाला भारी लायक अस हंगेले कषाಯ पिट्टी सांबार पौडर रसम पौडर ಮೆಂತೆ ಹಿಟ್ಟು एकापशी एक भारी रुची अस तुमका आमगेल व्हिडिओ अंतो परंबळ कळना तुमका परंबळानी रुची कळका म्हणरी तुम्ही हे तुमगेल रणपंतू उपयोग करका आणि ह्याची रुचीनी स्वाद अनुभवसुका त्यातनं तुमका कळता आजीची तुम्ही घेयती आमची मसाल्याचेले हे छर्री प्रोडक्ट्स मिगेल म्हणके नवे गृहिणी दल्लेल्यांक बॅचुलर्सांक आणि कामावत्तल्यांक बद्द संक म्हणरी आमची मसाला एक वरदान
तुमका आनीक एक गंमत सांगता. एक दिसू म्हाका बिसीबेळे भात खावका म्हण भारी आशिल्लें. पुरो रेडी करून घेतले. पळयता बिसीबेळे भात पिट्टीच ना. कसं करचें बा म्हूण आलोचन करतना म्हाका आपत बांदव जावन आयिल्ले आमची मसाला, थोडे सोयी आणि आमची मसाला पिट्टी, हें सांबार पिट्टी आणि थोडे चक्के लवंग पुरती घाल्ले, मसालो वाटिले आणि केल्ले. ಸೂಪರ್ ರುಚಿ ಗೊತ್ತಸ್ವೆ. ಘಮ ಘಮ ಪೊಂಬಳಕ ನಮಗೆ ಲಗ್ಗಿಗಚ್ಚ ಇಲ್ಲಿ ತಿಕ್ಕೈ ದಿಲ್ಲೆ ತಿಕ್ಕೈ ಭಾರಿ ಇಷ್ಟದಲ್ಲೆ ತೀವೆ ಎತ್ತ आमची मसालाचे फॅन दल्ली ಗೊತ್ತಸ್ವೆ तुमका. रसम पावडर आणि सांबार पावडर यूज करून घेनो हांवें हें वेजिटेबल भात केला. कडेरी उप्पिटाक तरकारी घालून तें एक नमुने रेसिपी केला आणि बिसेबेळे भात ट्राय केला. तवळी सांगलमो अशी आणि तुमगेले हक्कनी घाली येत, उपकरी कणी घालून विंगड विंगड नमुनेचे उपयोग करूयेत. हे 4 तुमगेल घरांत असल्यार पळयती सूपर येच्चन नाशी तुम्ही रांदप करूयेत. आणि कशाय पिट्टो जिवा कितले चांग तसवे कशायो हे पूर्ती आमकां प्रतिदीस घरांत आणि कोण घेवचें जायना. आयज कालान सगळे ऑफिस कामां वता ती विंगड विंगड तांगेले उद्योगांतनी आसता ती पुरो जनाका टायम मेळना. तसलेंक आमची मसालाच्यान हे पुरो पिट्टी कोण दिला. हे तुम्ही उपयोग कराती, हाजी रुची अनुभवसी येती आणि कशें असील म्हणून आमगेल कमेंट्सान तिलसी येती. इतें गायन हुन्ने तुगेल गायन सुर करी. घेयती आमची मसाला, रुचीन तो मेळटा तुमका पैसा वसूला. कराती आमची मसाला, दकया तुमगेले रणप कमाला. आहा कशायो ओहो ಮೆಂತೆ ಹಿಟ್ಟು रसमो. घेयती आमची मसाला, रुचीन तो मेळटा तुमका पैसा वसूला. हंग वैरी स्क्रीनांत दिसता आसूचे व्हॉट्सअप नंबराक मेसेज कराती आणि तुमगेल ऑर्डर आत्ताची बुक कराती. रुची जालेले आमची मसाल्याचे स्वाद अनुभव घेयाती. हांवंतू आत्ताची ऑर्डर करतास. तुम्ही वेळ कर नाका ती. आमगेल प्रीतीचे आमची मसाला.